में आके देखों ते लइका मन दिखत नहीं। एक तो अंजोरी के आँखी दिखे न कहीं, कोन जनी चंदा कहाँ कहाँ घुमावत हे। जब तक ये लइका मन ला आवाज नहीं लगाहूँ, तब तक ये लइका मन घर में नहीं आय। ए चंदा, ए अंजोरी, तुमन आ जाव बेटा, तुमन आ जाव रे। सुख के सब साथी, दुख में बाबूजी। हाँ, नोनी। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रहा बेटा। भैया अंजोरी। हाँ बहिनी। बाबूजी के पाँव पर ले भैया। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रहा बेटा। सुनत हव चंदा अंजोरी, कोई डहा महूँ चल देथों, त तुहू मन घर में नहीं रहव। अउ जब तक तुमला आवाज नहीं लगाहूँ, तब तक तुमन घर में नहीं आव। कहाँ गे रहे रे लइका हो? बाबूजी। हाँ नोनी। आज हमन खेले बर गे रहेन बाबूजी। बाबूजी। हाँ नोनी। आज ये संगी साथी मन कथे कि तुमन ला नहीं खेलान अइसे कथे बाबूजी। ये तुँहर संगी साथी मन नहीं खेलान कथे बेटा। हाँ बाबूजी। लेकिन तुमन अपन मन ला उदास नहीं होना हे बेटा। आज तुमन भाई बहिनी हो, बढ़िया घर में खेले करो नोनी। बाबूजी। हाँ बेटा। वास्तविकन बात हे बाबूजी, आज अगर हमन कोई कर खेले बर जाथन ना बाबूजी, त तुँहर कोनो माँ नहीं हे करके हमला नहीं खिलाय बाबूजी। ये मन तुमला नहीं खिलान कथे बेटा। हाँ बाबूजी, बाबूजी। हाँ अंजोरी। आज हमर माँ कहाँ चल दे हे बाबूजी? वाह रे लइका, ते का कहत हस बेटा? हाँ बाबूजी। जे चीज ला मैं भुला गे हों, आज वो दुख ला फिर से ताजा करत हस अंजोरी। आज मैं सोचे नहीं रहेंव ना, ये गांव के मन कहत रहिन कइसे ढंग के का हो गे। भगवान के लीला अपरंपार हे अंजोरी। आज तोर माँ ह स्वर्गवास हो गे अंजोरी। हाँ बाबूजी। हाँ बेटा। बाबूजी। हाँ अंजोरी। आज तो हम बचपन से महतारी के मया ला नहीं जानन बाबूजी। हाँ बेटा। बाबूजी। हाँ अंजोरी। आज हमर कहना हे बाबूजी। हाँ। ते कोनो कर ले हमर बर माँ खोज के ला देतेस कथन बाबूजी। वाह बेटा। ते का कहत हस बेटा? हाँ बाबू। जब तुमला छोटे के बड़े करेंव, वो दिन में नहीं लाएंव, अउ बड़े होके कहिके कहत हों कि हमर बर माँ खोज के, तुमला शोभा नहीं दे अंजोरी। बाबूजी। हाँ अंजोरी। अगर आज ते हमर बर माँ खोज के नहीं लाबे ना बाबूजी, तो हम दिन भर खाना नहीं खान बाबूजी। ते का कहत हस अंजोरी? हाँ बाबूजी। अरे मैं जियत हों ते कोन ला देख के जियत हों अंजोरी? जिहाँ तुँहर खुशी हे, वहाँ मोर खुशी हे बेटा। आज ते कहे कि जब तक ये घर में माँ नहीं आही, तब तक खाना नहीं खान कहत हस बेटा। हाँ बाबू। महूँ कहत हों बेटा कि जब तक तुँहर बर माँ खोज के नहीं लाहूँ, तब तक ये घर में महूँ नहीं आवँव अंजोरी। सुनत हव अंजोरी? हाँ बाबू। तुमन घर में रहो बेटा, मैं तुँहर बर माँ खोजे बर जात हों। हाँ बाबूजी। ले ठीक हे बेटा। हाँ बाबूजी। सही बात हे संगवारी हो, आज छोटे के बड़े करेंव, माँ के ममता, माँ के दुलार अउ माँ के प्यार ला तो नहीं दे सकेंव, लेकिन ये लइका मन ला कोई प्रकार के दुख नहीं होन देंव संगवारी। लेकिन हाँ, आज एमन ह महतारी पाए बर मोला कथे कि बाबूजी हमर बर माँ खोज के ला दे। लेकिन हाँ, मोला पता चले कि झलमाला में वो एक झन हे, ओकर घर में जाहूँ अउ जरूर पता करहूँ संगवारी हो। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। सिर्फ एक बार मुलाकात का मौका दे। चाहिए। ए सगा हा होगा, ए सगा पारा। आई, आई, ते का लतिया, हमर घर रात दिन मंगई खाय, रात दिन मंगई खाय, मारे हलाकान हकन दाई। एके आत, एके जात हे बाबू। बने सरकार, बने फोकट में पेंशन देवत हे, बने फोकट में राशन देवत हे। कइसे हे दीदी? तिहाँ ले का मंगई बुता नइ छूटिस हे? आई, अब एक बार जाके देख ले तो गा, कोन न कोन दाई। आई, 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 मैं तेला मंगइया खवइया होही कथों गा, ये तो मास्टर असन दिखथे। आई, ए बाबू। हाँ। तुमन कोन गाँव रहिथे बाबू? मैं तुमन ला नइ पहचानों गा। कहाँ ले जानहू? ए गाँव में मोर पहली बार आना होथे। मैं रथों संसारगढ़ हरेखा पायली, अम्बागढ़ चौकी मोगरा बैराज के पास मोर गाँव हे। आई वहाँ संसारगढ़ रथस? हाँ। आई त का काम से हस बाबू? मैं हा तुँहर घर लड़की पता चलिस हे तब आए हों। हाँ, लड़की? हाँ। आई काकर बर गा? मोरे बर ए। आई तोर बर ए? हाँ। आई मोरे नतनीन ए गा, मोरे नतनीन ए। तोर नतनीन ए? हाँ। ले पाँव परत हों सियान। खुशी रह बाबू। त लड़की घर में हे? लड़की त अभी घर में नइ हे गा। हाँ। त अपन गंगा जल के बइठे ल गे हे गा। अइसे ना? हाँ। लेकिन आजकल ते तो जानतेच हस, जब तक एक दूसरा ला नइ देखही, तब तक मन पसंद नइ होय। जब तक एक दूसरा के घर के बारे में जानकारी नइ होही, तब तक रिश्ता ह तय नइ होय। सही बात हे बाबू। तो मैं का कहत रहेंव, बुला लेतेंव अउ चर्चा ला कर लेतेन कहत रहेंव। ले ठीक हे बाबू, तुमन घर में बइठे रहा ना, मैं मोर नतनीन ला बुला के लानत हों। हाँ, हाँ। ए बाबू। आई, आई, आदत में मोर नतनीन के मारे हलाकान होगे हों दई। कहाँ आथे, कहाँ जाथे, ओकर अता पता नइ रहय। बिहने के निकले हे, बिहने के। जान मान ओला घर में खाय नइ मिलत अइसे। ए देखेस का गा? ए मोर नतनीन ला गा। ए शांति ला गा। कहाँ गे हे गा? ए, टूरी के मारे हलाकान हो जाथों दई। देखेस का या? आ ये नतनीन, देखेस का या? रहो, चिल्लान देहो गली खोर में, नंगत के कुचरहूँ, लान दे आज। आ ये शांति, आ ये शांति आ तो वो। यही रसिया। काकर गोड़ हाथ नइ दिखत या, डोकरी ढाकरी ढकलत रेंगत दई, ए दई। ओ सरे तो रोना पारन ही तो। ये! अभी कह रहे थे, कहाँ के रहे सो? डोकरी का दर के रही तो। डोकरी नहीं तो करत हे, तो घर पर रह के चिंता ही माँ, नहीं है। ढकला ढकला रेंगत हस, गाड़ी मोटर चलत हे का चपकाक मरी जबे, बकबिक बकबिक करत रेंगत हस डोकरी का तर की हा। त मैं तो नहीं दिखत हँव, अतिक चढ़ा। आई, त मैं तोला नहीं दिखत रहेंव का, माँ ढकला रेंगत हस। त तोर घर परिवार के चिंता ही कि नहीं हे, बिहने के निकले हस, अभी वहाँ दिखत हस। आई, त गाँव के मड़ई त सांझ ले नहीं घूमहूँ का या? आई, त बुता कोन करही, बर्तन भांड़ा कोन मांजही? आई, एकर मांज देते त का हो जाते? काबर अब्बड़ खोजत हस त रही? आई, सुन ना शांति। हाँ। आई, हमर सगा हे या? सगा ही? आई, त या। त का मिठाई का रोटी लाने हे या? आई, वैसन सगा नो हे बेटी। त कैसा सगा? आई, तोला देखे ला आए हों। ये तैयार। आगी लगे जोग धरे कीरा परे बहिनी। एके आवत, एके जावत, एके आवत, एके जावत हे। सोर परत न ठसा परत हे। 1 किलो शक्कर, आधा किलो चाय पत्ती, या चाकर के अदरक उड़ा के गो ता। ले देखेस या, कैसे रंग रंग के गोठियाथे ला। आई सुनत हस शांति? हाँ। 2-3 साल हो गे या, सगा आथे तेला मना करत हस या। अउ सुनत हस शांति? हाँ? मैं एक घर से तोर बिहाव करे रहेंव, तेकर करे ते भगा के आगे। आई, त ते मोला वहाँ मंदहा म भेजे रहे त मार खाबे रुके रहतेंव ना वो। तेकर ले जा तोर मुर्दा रेंगा कहिके भगा के आगेंव ना दाई। अरे चल बेटी, चल या घर में के झन हावे। ले चल त दाई। ये शांति। आई, काय हो? आई, जा न या सगा ल पानी दे दे। त कतिक झन के आय, कतिक झन के नहीं आय, त सगा ल पानी नहीं दे हस ओ? आई, नहीं दे हों या। आई, त अब्बड़ झन होगे दई, हम नहीं जान सगा ल, भले पाँव ला पर लेबो। ले जा दई। के झन आहे तो? एके झन तो आहे का, तोर बाबा रतिया धर के ही घर में बइठे हे लड़की ला। ये डोकरी जाने त मोर गोठिया नहीं बस चर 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 कर। आई, त एक झन आहे, त एक झन आहे बेटी के, तोर मुंह के बर अंकाल छपा गे। आई, त बने कहाथस क्या, एके झन आहे वो। त कोन देखही तो? आई, वो काकर बर आहे वो। ओकरे भाई? त? आई। हाँ। आई सुन ना गंगाजल, वो आए ते मोर भाई कथे, त देखबे गो तोर जीजा ल कइसे तेला ना। आई हंसथस, जादा मत शरमा, तोर ऊपर आई, ते तो मोर ले जादा सुंदर दिखथस, चाय देबे, पानी देबे, जादा छै त टूरा तोला तरी ले ऊपर देखही। तब पता चलही गोड़ हाथ में झिनझिनी धरे कस लागही त, बड़ा शरमावत हस। आई देखबे आ बुआ ना, तोर बेटा आए मोर घर में। आई ले पाँव परत हूँ। जय हो, जय हो, जय हो। कस गा, पाँव परबे त खुशी रहा कथे, नहीं तो जुग जुग जी कथे। ये कइसन खरा कथे गा? जय हो, जय हो, जय हो। बस देवा, बस देवा होही का गा? तार दे कैंसर। आइए बाबू। हाँ। ई हरे गा मोर नतनीन, पाँव परिस ते ह। ये तोर नतनीन हे? हाँ। मोला तो पसंद आ गे हे। हाँ। लेकिन बात अइसे हे, मोर घर के बारे में जानकारी बतात हूँ। कल के दिन में एला नहीं बताए, ओला नहीं बताए, बात नहीं आना चाहिए। हाँ बाबू। मोर करा 20 एकड़ जमीन हे। हाँ। तीन ठन तालाब हे। हाँ। मछली पालन करथूँ, दू ठन बोर हे। हाँ। अउ एक ठो संस्था हे एनजीओ, हाँ। जेमे मोर 50,000 तनखा मिलथे। अइया, 50,000 तनखा हे। 50,000 मोर तनखा हे। अउ दू झन मोर छोटे छोटे लइका हे। आई तो लइका घलो हे का? लइका घला हे। हाँ। आज उकरे बर महतारी खोजे बर निकले हूँ, बस उकर महतारी के कमी हे, बाकी कोई चीज के कमी नहीं। ये सब चीज ला बताबे, का कथे का नइ कहे, वहू ल मोला बताहू। ले ठीक हे बाबू, मैं लड़की ल पूछ के बतात हूँ ना। हाँ। ए दई वो, मोर नतनी, ये मोर नतनी। आई राज करही वो राज। आई ये शांति। आई काय या? आई या तातिया। आई काय दाई? आई उकर के तो दू ठन बोर हे कथे या। आई दो ठन बोर हे कथे? हाँ। कोन जनी एक ठन में पानी निकलत होही ते नहीं निकले ते ना या। आई सुन ना शांति। हाँ। आई वा उकर घर 20 एकड़ जमीन घलो हे कथे या। छी दई, कमात कमात जइना जा जाथे वो। ये तो ये एरिया के अब्बड़ कमाल लागथे। वाह, घाम घरी घला धान जगत दई, जइना जर जई दई, मैं नहीं जाऊँ टार। आई त बनिहार मन कमाही हो, ते कन देखे ल नहीं जाबे? आजकल घाम के देखे ल बनिहार नहीं मिले दाई, मोर अच्छा मत घुमा। आई तहू मत जाबे, घर में रहबे। आई हाव ना। आ सुन ना शांति। हाँ। एकर बाद तीन ठन तालाब घलो कथे, हाँ, वो मछरी पालन करथन कथे। ये दई, ते तो जानते छ दाई। हाँ। मछरी वो सेवरी ठरी तिला। हाँ। मार जहूँ, कामन का, रुहा, कतला, बिगरेट खाहूँ। अउ दाई बर टेंगना बिजलू धरा। जाबे त अंतरिया जहाँ लोटा ल धर के। छी, बेइज्जतीच करथे वो यहाँ। बेइज्जतीच करथे करत हे। आ शांति। टांगिया काट के बसलन सुधारत ले दे। आ शांति करत। आना बेटी, आवे। एक ठन अउ बात हे शांति। आई, का बात हे? ओकर बाद दू झन लइका घलो हे कथे या। ये तई हाय। त ते मोला वा जुरेठा लइका वाले बर भेजत हस वो। इला त कहे गे दाई, सौत भल लेकिन सौत के लइका भल नहीं कथे। जिकर घर झगरा नहीं तिकर घर कुकरी पोसे कथे। टोपी लगाए बहिनी, कोन जन चुंदी हवे के नहीं, चीन टपाक डम डम हो जाई। अये शांति, अये आ बेटी, आ जा। अये आना या। भाई गे। अये आना हो। आन बेटी, आना या। काय? एक ठन अउ बात हे शांति। आई, का बात हे? का एनजीओ कथे, का कथे या? एंजॉय नहीं कहे वो, एनजीओ कथे, वन विभाग में काम करथे तेला एनजीओ वाले कथे। हम का जानबो दई डोकरी धाकरी कइसे या? वाह, वइसने नौकरी में कथे बेटी। हाँ। 50,000 तनखा हे कथे, 50,000। ई दई हाय, 50,000। भाई गे दई, हम जाबो। भाई गे, हम जाबो करत हस। अभी तो सौत के बजाय सौत कहत रहे सो। आई चमड़ा जब फिसल जाथे, कइसे हे गंगाजल? मुंह भरा गया, काबर नहीं फिसल? आई, जानता ही बात ला आगे बढ़ावे हई वो। जा बेटी, अंदर तहन बात ला करत या। ना। हाँ। अरे बाबू। हाँ। लड़की तो हव कहत हे गा। हव कहत हे? हाँ। तो मैं कतिक ले आना जाना करहूँ, समय बर्बाद करहूँ, तो मैं कहत रहेंव, बिदा ला कर देतेव का कहिके। तुमन कइसे गोठियाथो बाबू? मोरो तो एक झन सियान हावे गा, उहू गे हावे रायपुर कमाए खाए ला। अउ मोर एक झन नाती हे भुंड नाटी, ओहू कहाँ आथे, कहाँ जाथे, ओकर अता पता नइ रहय गा। ओमन रही तभी तो मैं बिदा ला करहूँ का गा। बात तो सही हे, लेकिन आज ते रिश्ता ला जोड़े हस ते कोई गलत घर नहीं जोड़े सियान। अउ तुहर मन के सियान मन के चक्कर में के दिन ले चक्कर ला काटहूँ। बिदा ला कर देतेव, अउ ओमन आतिन ते एकाध दिन घूमे सही आ जातेव, अइसे कहत रहेंव। ले ठीक हे बाबू, मैं लड़की ल पूछत हंव ना। अये शांति। आई काय या? अयो तभी जाबो कथे या। तोला कइसे एकदम लउहा पर गे दाई, जानवर डइकी नइ मिले तइसे जाबो, जाबो। आई घर में कोई काम बुता करइया नइ हे कथे बेटी। हव या, आज जाहूँ जाहूँ, काली जाहूँ जाहूँ, काली त बासी मड़ई हे, कुकरी साग खा के जाहूँ। सुनत हस शांति? हाँ। जाए बर तो जात हस बेटी। हाँ दाई। लेकिन अपन रास्ता में आबे अउ अपन रास्ता में जाबे या। हाँ दाई। आजकल के जमाना ला जानतेच हस बेटी। हाँ या। कतको भड़कइया या। हाँ दाई। काकरो भड़कौनी में झन जाबे बेटी। नहीं जाओं दाई। एक ठन अउ बात हे शांति। आई का बात हे? घर ले मरे मुर्दा निकलबे शांति, लेकिन जिंदा झन निकलबे। नहीं निकलों दाई। ले दाई, पाँव परत हंव। खुशी रह बेटी। ले सियान, पाँव परत हंव। खुशी रह बाबू। अही सियान मन तहने एकाध दिन घूमे सही आ जाहू। हाँ। ले चल शांति। तै घासी डोले ले आ। तै घासी डोले ले ए शांति। हाँ जी। ए हमर घर में पहुंच गे। आई घर में पहुंच गे। हाँ, ते अंगना में खड़े रह। हाँ। ए लइका मन ला आवाज लगात हंव। ले ठीक हे। ए चंदा जोरी। बाबूजी। हाँ नोनी। ते आ गेस ना बाबूजी? मैं आ गेंव बेटा। ये ले पानी, पाँव परत हंव बाबूजी। खुशी रहा नोनी। भैया अंजोरी। हाँ बहिनी। ले चल भैया, हमर बाबूजी आ गे भैया। बाबूजी आ गे? हाँ, हाँ, पाँव परत हंव बाबूजी। खुशी रहा बेटा। सुना तो चंदा जोरी, तुमन कहे रहेव कि जब तक ये घर में माँ नहीं हे तब तक खाना नहीं खान कहे रहेव बेटा। हाँ बाबूजी। अब महूँ कहे रहेंव कि जब तक तुहर बर माँ खोज के नहीं लाहूँ तब तक महूँ घर में नहीं आंव कहे रहेंव। ए जो लोटा के पानी ला मोला दे हो अंजोरी, ए लोटा के पानी तोर अंगना में माँ खड़े हे, ओला दे के आ जाव बेटा। हाँ बाबूजी। आई माँ। आई। ये ले पानी, पाँव परत हंव माँ। खुशी रह बेटी, खुशी रह या। तोर का नाम हे बेटी? मोर नाम तो चंदा हे माँ। तोर नाम चंदा हे? ले देख तो या, नाम चंदा कहाथे, मार चंदा कस दिखत हे वो। ये तई मोर बेटी। माँ। हाँ बेटी। आज तो बहुत बड़े मंदिर असन लगत हे माँ। अइसे ना। भैया अंजोरी। हाँ बहिनी। ले चल भैया, हमर नवा माँ आगे भैया। नवा माँ आगे? हाँ भैया। मोला ओकर पास में ले चल मोर बहिनी। ले चल भैया। आई। माँ। आई। बेटा। हाँ माँ। पाँव परत हंव माँ। खुशी रहा बेटा, खुशी रहा गा। तोर का नाम हे बेटा? माँ। हाँ। मोर नाम ला पूछथस माँ? हाँ बेटा। मोर नाम तो अंजोरी हावे माँ। तोर नाम अंजोरी हे? हाँ माँ। हे भगवान, तोर नाम अंजोरी हे कहिके कहत हस बेटा। हाँ माँ। लेकिन ओ भगवान ला कथों अंजोरी, ओ भगवान तोर बर सबर दिन अंधियारी कर दिस बेटा। सुनत हस अंजोरी? माँ। मैं तोर माँ आ गेंव बेटा। अगर कहीं चीज ला खाय के होही या कहीं चीज ला मंगाय के होही बेटा, त एक बार आवाज मारबे बेटा, मैं दौड़त भागत आके तोर काम ला पूरा कर दूँ बेटा। ते आज मोला माँ कहिके चिल्लात हस बेटा। हाँ, अंजोरी। आज मुझे मेरी माँ ने मुझे बेटा कहके पुकारा है। माँ, ओ मेरी माँ। महतारी के मया ला नइ जानन माँ। ए ते का कहत हस बेटा? हाँ माँ। अंजोरी। हाँ माँ। ते माँ के मया ला नइ जानो कहिके कहत हस बेटा? हाँ माँ। सुनत हस अंजोरी? का होगे बेटा? मैं तोर जनम ला नइ दे सकेंव ते नइ दे सकेंव रे लइका। हाँ माँ। लेकिन आज ना तोर करम ला करे बर मैं तैयार हों बेटा। हाँ माँ। सही बात हे शांति। आज ये लइका मन ला छोटे के बड़े करेंव, माँ के ममता, माँ के दुलार अउ माँ के प्यार ला तो नइ दे सकेंव, लेकिन ये महतारी पाए बर ये लइका मन तरस गे हे। आज अपन सीने से लगाबे, अपन अचरा में छुपाबे, अउ मया दुलार अउ प्यार ला देबे शांति। अब महतारी का होथे तोला साबित करे ला पड़ही शांति। सुनत हो जी? हाँ, शांति। अपन इही लइका के खातिर मोला ये घर में लाए हो। आज ये लइका मन ला बता दूं, आखिर दुनिया में माँ होथे ते होथे का? सही बात हे शांति, लेकिन एक बात हे। अई का बात? आज मैं खेत डहर घूम के आथों, खाना ला बढ़िया बना के रखबे। आज एक साथ परिवार बइठ के खाना ला खा लेबो शांति। ले ठीक हे जी, आप मन खेत डहर ले घूम के आ जाओ, तब तक मैं खाना बना के रखत हों। चल बेटा, चल चंदा। आई, आई, आदत में मोर नाती के मारे हलाकान हे। कहाँ आथे, कहाँ जाथे, ओकर अता पता नइ रहय। कहाँ देखेस का गा? भुन्नाटी ल गा? कहाँ गे हे गा? यहाँ तो बइठे दोबला हा। चल ना रे, यहाँ दे, चल रे, खजा, चल। खजा, चल। आई, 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 मैं हमर नाती होही कथों या, वहाँ पड़ोसी का टूरा निकल गे। देखेस का या बिडहन? रहर गले, आई हाँ, एक झन मोर नाती हे या, जीवन, ओला जाके मैं एक भाखा पूछ लेथों या। ये जीवन, ए जीवन। हाँ डोकरी दाई, का होगे? हमर का भुन्नाटी ल देखेस का रे? अरे तुहर का भुन्नाटी का बात ल पूछबे वो? हाँ? ये नहर नाली हे नहीं वो? हाँ? वहाँ कर पानी भराय हे, तिंचे ना कूदत रहिस हे। ये मैं वहाँ कतना खोजत गा गली गली हलाकान होगे ओकर मारे दाई। रहा रे, हलाकान हो चिल्लान दे। अये भुन्नाटी, अये भुन्नाटी, आत रे, आत रे। बोलो बाबा राम रहीम हनीप्रीत की। अपन अपन सेटिंग की। मोला चिन्हथो का? कोन हो? हाँ? मारो देख डारबे बिलई का तरकन हे तो। अउ सेखरिन गदा के मोंजा लगा का हे अतिक दूरिहा ले। सही तो मन नइ चिन्हों गा। दाने भगवान, अरे इसने मोर में मीटिंग सकला मीटिंग, पूरा झलमलक मन हा। का के सुरता करो भला। एसो सरपंच तोला बनना हे, भुन्नाटी तोला बनना हे के हो? मोला सरपंच बना मोला। मैं कथों मैं छोटे पोटक मनखे हों गा, अरपन सरपंच मोर से नइ जमे। नहीं, पूरा बस्ती मिलके वोटिंग देबो। कइसे सरपंच नइ बनबे के हो? त फोकट में सरपंच नइ बने गा, पइसा लागथे पइसा। त मोर करा कहाँ के पइसा गा? मोर के ऊपर एकदम खोड़वा भइसा। हाँ, हाँ, 25,000 में बेच देव जा। काबर मोला हर वार्ड में खर्चा करना हे। अउ हमर ये झलमला पंचायत 20 वार्ड पड़थे। हाँ, अउ पूरा वार्ड में खर्चा करे। ए बाबा भइया मोला चेपटी देव पिए बर। गोवा जाव पी डरो मोर डाले कहिके। ए दीदी दाई मोला लुगरा देव, लुगरा। तहूँ मोला देहू हो। ए मोर चरित्र में सलवार सूट देहू, सलवार सूट। तब उन कोई कोई मन का कहे, हट गा, देहाती टाइप के सलवार सूट नहीं पहनन का है। तहन जींस अउ टॉप दे हो, एमला। तहूँ मन ला देहूँ बे बोंदरू हो। देहूँ बे? का देहूँ बताओ? चड्डी देहूँ, चड्डी। अउ यहाँ तक के घर में डोकरी दाई डोकरा बबा रथे नहीं गा, जे मन पानी पेशाब नहीं उठ सके, खटिया खाल्हे घमेला टेकाय ल लागथे। वहू मन ला देहूँ, का देहूँ जानथो? हगिस देहूँ, हगिस। फुल खर्चा करेंव गा, मैं कोई नहीं करेंव सही, तभो ल कोई कोई मन का कहे, ते सरपंच नहीं बन सकत भुन्नाटी का, मोर दिमाग खराब हो गे। इंचक बइगा गा, दीनबंधु। ओकर करा दिकन चौर धर के गेंव, एकन विचार के देख तो बाबा चौर ला, मोर सरपंच बने मुँह ल डाउट जाथे कहिके, मस्त पीढ़ा निकालिस चौर ला विचारिस, ओ कथे, तोला कोई नहीं काटर भुन्नाटी, तीच तो सरपंच बनबे की। हाँ? मैं पुचपुचा के इंचे के दे, भुवन दुकान का, भुवन के दुकान हे, उंकर गेंव मैं, अउ 300 के माला लेके पहन डरे हंव, जा। सरपंच बनत हों, स्वागत में कोई कमी मत पड़े कहिके, आधा किलो गुलाल लेके मैं चुपा डरे हंव। खुशी के मारे गा, खुशी के मारे। अउ ए मोर प्रचार करइया कोन कोन रहे जानथो? मोर कैंडिडेट इंचक ढाल सिंह। ढाल सिंह, अउ एक झन अउ रहे गौतम। दू झन आदमी धर रहे हंव, फुल प्रचार करे। बाद में मोला पता चलिस गा, ओ शीशी के भीतरी के पी शीशी ल फोड़ डरे, लुगरा मन ला घला कथरी सुलसुला के वहू चीर डरे। अउ उमा बाई पटेल ला सरपंच बना के मोर पूरा धनिया बो के रख दे। का बिगाड़ रहे हंव मैं? अब मैं सरपंच ते सरपंच, वार्ड पंच नहीं बन सकंव। हाँ, फेर एकरे एक झन नहीं आहों लेड़गा बरोबर। कोई कोई मोला आवाज लगा के बलाहे तब आहों मैं। कोन बलाहे मोला गा? हाँ? काबर बलाहू? बासी मड़ई हे कहिके? नहीं, हमर घर डोकरी दाई बलाहे, डोकरी दाई या। ये डोकरी वा! ए डोकरी! अबे डोकरी! अपन घर के सियान के डोकरी होत के तो डोकरी होत रे। या, आधा रात के एक नंबर के आइटम। तबला? नहीं, टूरी मोला आइटम नहीं कहे वो। तो का कथे रे? माल। बोले से बोले सिखाए तो ले रे। तो काला कहूँ तो? आई, आई, आई। ते कहाँ रंग गुलाल खेल के आथस रे? वो सरपंच बनत हे, सरपंच। सरपंच? हाँ। ये दे भुन्नाटी। हाँ। गिट्टी के पैसा, रेती के पैसा, सड़क बनही तेकर पैसा, ए हमा का पैसा च पैसा रे। कहाँ पैसा वो? आई। अब रोजगार गारंटी माटी कोरबो तब पैसा। आई। कहाँ सरपंच बने वो? तारी। एक ठन वोट मिलिस मोला, एक ठन गा। का करे? वहू मोरे। आई, बीमार रहा या, पैसा च पैसा कहत हे। आई भुन्नाटी। हाँ। आई तोर काबर बला जानथस रे? काबर बला? आई तोर बहिनी बना डरिस रे। त बनान दे तो। आई? बनान दे। आई तोर बहिनी बना डरिस कथों। त बनान दे, तोर का जाथे कथों। बनान दे। आई तोर बहिनी बना डरिस, बना डरिस, बना डरिस। नहीं त गोरसी बनाइस, चूल्हा बनाइस, खपरा बनाइस, का बनाइस? आई तोर बहिनी तोर बर भात त बनाइस रे। हाँ? ओ मंधा, मंधा। नहीं रे, नया वाले। नवा वाले? का रे? ओला कोन बनान दिस वो? आई मैं हा रे। हाँ? मैं हा। इतना बड़े घर के सियान में आई। ओला ते बनान दे। का रे? अब तेरा क्या होगा रे बसंती? जो होगा, देखा जाएगा नया। दई। देखा जाएगा नहीं, बाउंड्री के बाहर छक्का जाएगा। पूरा मोर घर ला बिगाड़त हे। हाँ, तोर घर ला बिगाड़त हे। तोर चाल ला जानथों। का मोर चाल ला जानत हस? हाँ, बखरी बखरी में जाथस। हाँ। बखरी बखरी में जाथस। हाँ। टोरथस कुंदरू खेकसी। हाँ। सारी जवानी उतर गे डोकरी। हाँ। आज नहीं के तोर सेक्सी। मोर चोला जर जहिया, वाह। मोर काया जर जहिया, मोर चोला जर जहिया, मोर काया जर जहिया। हाँ, तोर लुगरा ह जर जही वो। तोर साया ह जर जाही ना, तोर पोलखर ह जर जाही वो, तोर चड्डी। कोन अइसे बोले सिखाए तोला रे? त काला कथों त? काला कथों त करत हस? उही लाइन में जुड़े। काट मुटका दूँ। काबर भड़कथस वो? अये भुन्नाटी। हाँ। अई तोर बहिनी तोला देखे बलाहे रे। कोन ला? तोला रे। त वो डौका बलाहे, मैं देखे जाहूँ? अई। हट, मैं नहीं जाऊँ। अई तोर बहिनी रे, जा ना रे। बलाहे? त रे। कोन गाँव बलाहे? अई वो संसार करता है रे। कते करा हे? अई मोंगरा बांध के नाली में लगे हे रे। मोंगरा बांध? त? मतलब बड़ा बड़ा मछली खाल मिला। सही वो। हाँ, मोला खड़ा। ते कहाँ पचबे हो? मोला शरम जागे रे, रंग रंग के गोठियावत हस। मोला बलाहे ना? त रे। त ये बता, हाँ? पहली बार जाहूँ दीदी घर, हाँ। त कहीं रोटी पीठा रांधबे? अरे रांधथों रे। का रोटी? अरसा रोटी रे। हट! जेला कुकुर नहीं खाय तेला मोर दीदी खाही। अई त का रोटी रांध डारहूँ दाई? एक से एक रोटी हे। अई का रोटी रे? बड़ा हे, हाँ? पूड़ी हे, हाँ? नंगरा रोटी हे। अई? ए का नंगरा रोटी हे रे? ते नहीं जाना? हम नहीं जाना दाई। दाने भगवान। अउ ते जानथस नहीं बड़े दाई नंगरा रोटी ला। वो गिज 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 करथे। मतलब तहूँ नहीं जाना? मैं बताओं, रात कुन के भात बाँचे हे, हाँ। ओला बने कटोरा में जोर दे। हाँ। अउ बिहने वो एक कन नमक डाल, चाउर पिसान डाल, आई। मात्रा हिसाब पानी डाल के मस्त ओला किचमोल दे। हाँ। अतिक बड़ लोंदी बन जाही। हाँ। चूल्हा म आगी ल बार, हाँ। ओकर ऊपर तवा मड़ा दे, आई। ओकर ऊपर केरा पान, परसा पान कर। आई।